بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ پیارے دوستو، محرم کی ہر رات یہ کلمات ضرور پڑھیں، تمام فکریں انشاءاللہ تعالی ختم ہو جائیں گی، تمام پریشانیاں دور ہو جائیں گی۔ پیارے دوستو، سورہ بقرہ کی آخری 2 آیات ہیں، انہیں آپ نے سونے سے پہلے ضرور پڑھ لینا ہے۔ انشاءاللہ ساری رات عبادت کا ثواب حاصل ہوگا، اور ساتھ ساتھ اللہ تعالیٰ آپ پر ایسے فرشتے مقرر فرما دے گا جو ساری رات آپ کی حفاظت کریں گے۔ تو پیارے دوستو، سونے سے پہلے ان 2 آیات کو ضرور پڑھیں۔ پیارے دوستو، اب ان آیات کو سماعت فرما لیجئے، ممکن ہو تو ان کو میرے ساتھ مل کر بھی ایک دفعہ پڑھ لیجئے۔ آمن الرسول بما انزل الیہ من ربہ والمؤمنون كل آمن بالله وملائكته وكتبه ورسله لا نفرق بين أحد من رسله وقالوا سمعنا وأطعنا غفرانك ربنا وإليك المصير لا يكلف الله نفسا إلا وسعها لها ما كسبت وعليها ما اكتسبت ربنا لا تؤاخذنا إن نسينا أو أخطأنا ربنا ولا تحمل علينا إصرا كما حملته على الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا أنت مولانا فانصرنا على القوم الكافرين۔ پیارے دوستو، سورہ بقرہ کی آخری 2 آیات پڑھنے کے بعد سونے سے پہلے یہ دعائیں بھی آپ نے پڑھنی ہیں۔ یہ دعائیں ایسی دعائیں ہیں جو اللہ کے ہاں قبولیت کا درجہ رکھتی ہیں، اور اس دعا کو پڑھنے والے سے اللہ تعالی راضی ہوتا ہے، اور راضی ہو کر اس کے گناہوں کو معاف فرما دیتا ہے۔ اللہ تعالی اس کے رزق میں بھی خیر و برکت عطا فرماتا ہے۔ تو پیارے دوستو، دعائیں سماعت فرما لیجئے۔ یہ دعائیں آپ نے سونے سے پہلے ضرور پڑھ لینی ہیں۔ یا عزیز یا جبار یا متکبر استغفر اللہ ربی واتوب الیہ لا الہ الا اللہ محمد رسول اللہ ان اللہ علی کل شیء قدیر یا حی یا قیوم برحمتک استغیث لا الہ الا اللہ سبحان الحلیم الکریم لا الہ الا اللہ سبحان الفتاح العلیم یا رحیم یا رحمان یا جار المستجرین یا ولی المؤمنین یا صاحب کل غریب لا الہ الا اللہ سبحان العزیز الغنی لا الہ الا اللہ هو الرزاق یا اللہ لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم الله لا إله إلا هو الحي القيوم اللهم اغفر لي وارحمني سبحان الغني العظيم يا مسبب الأسباب سبحان العلي الأعلى سبحانه وتعالى
सुबहान अल-क़ाइम अद-दाइम, सुबहान अल-हय्यिल क़य्यूम, सुबहान अल-हय्यिल लज़ी ला यमूत, रब्बिग़फ़िर ली ज़ुनूबी इन्नहु ला यग़फ़िरुज़्ज़ुनूब ग़यरुक, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी वरहमनी, फ़ल्लाहु ख़ैरुन हाफ़िज़न व हुवा अर्हमुर राहिमीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका इल्मन नाफ़िअन व रिज़्क़न तय्यिबन व अमलन मुतक़ब्बला, ला हौला वला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। रब्बना अलैका तवक्कलना व इलैका अनबना व इलैकल मसीर, अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, गफ़्फ़ारुज़्ज़ुनूबि व सत्तारुल उयूबि व अतूबु इलैहि, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी व अतूबु इलैहि, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी वरहमनी, अस्तग़फ़िरुल्लाह व अस्अलहु तौबत, अस्तग़फ़िरुल्लाहल अज़ीम, अस्तग़फ़िरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैहि, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि, ला इलाहा इल्लल्लाहुल हलीमुल करीम, सुब्हानल्लाहि रब्बिल अर्शिल अज़ीम, सुब्हानल्लाहि रब्बिस समावातिस सब'i व रब्बिल अर्शिल करीम, ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु, लहुल मुल्कु व लहुल हम्द, युह्यी व युमीतु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर, ला इलाहा इल्लल्लाहुल अज़ीमुल हलीम, ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु, अहदन समदन, लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहु कुफुवन अहद, ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम, ला इलाहा इल्लल्लाहु रब्बुस समावाति वल अर्दि व रब्बुल अर्शिल अज़ीम, ला इलाहा इल्लल्लाहुल मलिकुल हक़्क़ुल मुबीन, ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल वकीलिल कफ़ील, या वकील या कफ़ील, या मलिक या कुद्दूस या सलाम, या ज़ल जलालि वल इकराम, वक़ुल रब्बिग़फ़िर वरहम व अन्त ख़ैरुर राहिमीन। सुब्हानल्लाहि व बिहम्दि व नुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल लिल मुअ्मिनीन, व इज़ा मरिज़्तु फ़हुवा यश्फ़ीन, क़ुल हुवा लिल्लज़ीना आमनू हुदन व शिफ़ाअ, अल्लाहुम्मा आफ़िनी फ़ी बदनी, अल्लाहुम्मा आफ़िनी फ़ी बसरी, अल्लाहुम्मा आफ़िनी फ़ी समई, ला इलाहा इल्ला अंत, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि। प्यारे दोस्तों, आपने सोने से पहले इन कलिमात को ज़रूर पढ़ लेना है, इंशाअल्लाह सवाब हासिल होगा और साथ साथ सारी रात इबादत करने का सवाब अल्लाह ताला आपके नाम अमाल में लिख देगा और ऐसे फ़रिश्ते मुकर्रर करेगा जो सारी रात आपकी, आपके घर की और आपके अहल व अयाल की हिफाजत करेंगे। प्यारे दोस्तों, जाने से पहले आप हज़रात से गुजारिश करते हैं कि हमारी वीडियो को लाइक ज़रूर करें, हमारी वीडियो को शेयर करें, हमारे इस चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। अल्लाह ताला मेरा और आप सबका हामी और नासिर हो। अल्लाह हाफ़िज़, फ़ी अमानिल्लाह।